मैं और नहीं कह सकूँ काकरो, कि अइसन हौवा बन गे रहिस मोर बीमारी कि मोला ऐसे लगत रहिस कि मैं सरापित हूँ दुनिया ला। अब्बड़ स्ट्रगल करे हूँ अपन साथ भी। और वो टाइम अगर कोनो अगर मोर जिंदगी में खड़ा रहिस हे, तो वो सिर्फ मोर माता पिता, मोर भाई बहिन। तो मैं तो करे हूँ सर, बहुत ज़्यादा, बहुत तकलीफ उठाए हूँ, काबर कि मोर बीमारी अइसन रहिस हे कि मोला वो दवा नहीं खाना रहिस हे कि निकालो और खा लो, मोला आयुर्वेदिक दवा खाना रहिस हे, और वो एकदम कड़वा कड़वा, अंधेरा में रहो, 3 महीना मैं अंधेरा में रहे हूँ। मतलब अइसन आयुर्वेदिक दवा का असर मोर बॉडी पे होइस रहिस कि जब मैं बाहर ही निकले हूँ, जब 3 महीना कंप्लीट हो गए, तो जब मैं बाहर ही निकले हूँ तो मोर आँख एकदम, मतलब मैं खोल नहीं सकूँ। मोर लाइफ में एक टाइम ऐसे आए रहिस हे कि मैं दुनिया से मैं बात करे में बहुत कतराइत रहूँ, नहीं, मोला बात नहीं करना है, मतलब एक संगवारी हो, जय जोहार। मैं हूं चंपेश्वर गोस्वामी और आज हमर कार्यक्रम म माया नगरी ले माया, माने बम्बई ले माया हमर शो में आए हावे। तो माया जी, आपके अभिनंदन है, स्वागत है, जय जोहार। जय जोहार। बम्बई में बहुत काम करत हो, हीरोइन बढ़िया नाम कमावत हे, का बात है? बम्बई में रचे बसे के विचार है का? नहीं, नहीं, ऐसा कोनो बात नहीं है सर। मैं हर जगह काम करना चाहत हूँ और मुंबई में ऐसन है कि वहाँ पे काम करे ला बहुत टफ होथे, तो वहाँ मेहनत करत हूँ मैं, बाकी कतका आगे जाहूँ, ये मोला नहीं मालूम है। कैसन कैसन ढंग से अभी आप ला काम मिलत हे? ऐड करे हूँ, वेब सीरीज करे हूँ, और भी बहुत सारा काम है जो मैं करे हूँ, जे मैं कभी बताए नहीं हूँ सोशल मीडिया पे। तो अभी मोर प्रयास है कि मैं और बड़ा काम करूँ, अच्छा काम करूँ, तो मैं सबला ढिंढोरा पीटूँ कि माया साहू काम करत है। तो हाँ, मोर प्रोजेक्ट पे अभी काम चलत है, जेकर पे मैं खुद मेहनत करत हूँ। नहीं, स्क्रिप्ट राइटिंग भी करत हो आप? हाँ, स्क्रिप्ट राइटिंग भी करत हूँ। वो मोर पर्सनल है, मैं अपन वीडियो बर बनाए बर लिखत हूँ। सुने हो सोशल मीडिया ले माया जी अब्बड़, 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 बड़ अकन पैसा कमावत हवे। अइसन कैसन ढंग ले कमाई खोजत हे भाई? हमू मन कमाए के सोचते हैं। वो बात का है ना सर कि जनता मन ला मोला अतका प्यार देइस हे, अतका प्यार देइस हे कि मैं सोचूं कि मैं कुछ अच्छा कर सकूं। और मैं अच्छा करते करते मैं सोचे नहीं रहूं कि अतका अच्छा हो जाई कि लोग मन ला प्यार मिलही त पैसा भी मिलही। लोगन ह टैलेंट के पाछू भागथे कि सुंदरता के पाछू भागत हावे? मतलब आप अपन अनुभव बताओ एज ए अभिनेत्री। टैलेंट के पीछे भागथे, काबर से कि सुंदरता एक से एक है फिल्म इंडस्ट्री में, लेकिन चलना ना चलना तो किस्मत के बात है। लेकिन ऐसन बहुत सारे अभिनेत्री अभिनेता है जेकर आप मन ला खुद भी जानथो, भले ही रंग रूप मायने नहीं रखथे, लेकिन ओकर टैलेंट अब्बड़ सुघर है। तो टैलेंट तो बहुत मायने रखथे। एक कलाकार रास्ता में कलाकारी दिखावत हे, एक कलाकार बर एक बड़े मंच हावे, है ना? तो ओला आप का कहिहू कि वाकई में वो कलाकार छोटे हे या जो बड़े मंच के कलाकार हे वो बड़े हे? नहीं, नहीं, ऐसन मैं नहीं कह सकूँ, काबर से कि आज की डेट में हर घर में एक कलाकार है। पहले के ज़माना में होत रहिस हे कि नहीं, नहीं, मैं एक्टर नहीं बनूँ, ये दाई अब्बड़ बदनामी होही। लेकिन अब वो दिन गे, अब हर घर से एक एक्टर निकलथे और कंपटीशन इतना बढ़ गे, इतना बढ़ गे कि अब ऐसा लगथे कि मौका ना मिलही त, बड़ा मंच ना मिलही त का अपन कलाकारी नहीं दिखेबो? दिखेबो। एकर सेती अब छोटा बड़ा मंच कुछ नहीं होथे सर, आजकल तो हर चीज सिमट के मोबाइल में आ गे हे। सोशल मीडिया के कोन ढंग ले आप उपयोग करथव? ओला ओकर सकारात्मक पक्ष घलो बताओ, नकारात्मक पक्ष घलो बताओ। सर, नकारात्मक पक्ष में मैं कुछ नहीं बता सकूँ, काबर कि मोला कुछ नकारात्मक दिखथे नहीं। और अगर मैं पॉजिटिव वे में बताऊँ तो अब्बड़ कन चीज़ पॉजिटिव है। आप ला आगे बढ़े के क्षमता मिलथे, पब्लिक के प्यार मिलथे और आप अच्छा कर सको, ओकर ले सलाह भी मिलथे, नोनी ऐसे कर, नोनी वैसे कर। तो बहुत सारा चीज़ है जो पॉजिटिव है, और नेगेटिव में भी कह सकत हों कि कुछ कुछ चीज़ नेगेटिव है, तो ओला इग्नोर करो। आप थिएटर से जुड़े हवो। जी। थिएटर में अभी जम के काम करत हो। जी। कैसे लागत है थिएटर में? काबर कि उहाँ तो रीटेक के संभावना रहिबे नहीं करे। अब्बड़ मजा आथे। अउ जे रीटेक नहीं होथे, एकर सेती थिएटर आर्टिस्ट बहुत अच्छा एक्टर बनथे आगे चल के। काबर कि ओकर वक्त के कीमत हो जाथे, वो टेक बहुत कम, बहुत कम टेक लेथे। तो बॉलीवुड में कौन हीरो के साथ आप ला काम करे के इच्छा है? मोला मनोज बाजपेयी, नवाजुद्दीन सिद्दीकी और ये दो अइसन है जेकर मैं एकदम अब्बड़ दिल से चाहत हूँ कि एकर संग काम करूँ, काबर कि ओकर जे एक्टिंग है ना सर, ओइसने एक्टिंग करे के मोला अब्बड़ मन करथे। आप अपन अभिनय ल निखारे बर काय करथो? सर, मैं तो स्क्रिप्ट लिखथौं, फिर ओकर हिसाब से मैं अपने आप ला ओमे ढालथौं और थिएटर भी करथौं। और कई ऐसे मैं बताए नहीं हूँ, बट मोर करे ऐसन 8-10 स्टूडेंट है। मैं अतका बड़े नहीं हूँ एक्टर, लेकिन जो मोर से नीचे है, ओकरा मैं एक्टिंग भी सिखाथौं। डांसिंग के बारे में का हाल चाल है? ठीक ठाक है। तो डांस कर लूँ? हाँ, अब यहाँ नहीं करूँ सर। यहाँ तो नहीं, यहाँ तो जगह नहीं है। मैं तो या तो जगह बनाए लगही, डांस करूँ करके बोलूँ था। हाँ। लेकिन वही पूछत हों कि एक अभिनेत्री में फाइटिंग के भी गुण होथे। हाँ। फाइट कर लूँ? हाँ, वो तो मोर फेवरेट है। तो जुबान से फाइट कर लू कि हाथ गोड़ सबसे फाइट कर लू? सबसे। माया बहुत गुस्सैलिन हे, सुने हूँ। पहले रहे हूँ सर, अब नहीं हूँ। नहीं तो ओकर तो गुर्री गुर्री देखई में कई झन मन नहीं, मैं बतात हूँ, पहले के बात ऐसन रहिस हे कि पहले तजुर्बा नहीं रहिस हे और अब एकदम दुनिया अलग हो गए है। काबर कि पहले मैं खुद के बारे में कहत हूँ कि मैं कुआं के मेढक जो कहथे ना, मैं वो रहे हूँ। मैं दुनिया देखे हूँ बाहर जाके, तब मोला समझ में आइस हे कि रुक माया, अभी तोला बहुत कुछ सीखना बाकी है। तो एकर सेती अब मोर में गुस्सा नहीं है। एटीट्यूड बहुत है? एटीट्यूड नहीं है सर। अउ रही तो काकर बर रही? हाँ, एटीट्यूड भी रही तो का होही, बट नहीं, काकर बर रही? जे मोला एटीट्यूड दिखाही। मोर से अगर कोई बहुत विनम्रता पूर्वक बात करथे ना, मैं ओकर सामने हाथ जोड़ के बहुत विनम्रता पूर्वक बात करथौं। एटीट्यूड नहीं। हाँ, एक बात मैं कहना चाहत हूँ कि पहले मैं अब्बड़ बोलत रहूँ। देखो, सोशल मीडिया से मोला जज मत करबे। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं, मैं देखे भी नहीं हूँ। हाँ, ये ठीक है। तो पहले मैं बहुत बोलत रहूँ, लेकिन ओकर बाद का होई कि बहुत सारी चीज़ों में स्ट्रगल हो गया। सॉरी। हाँ, मैं, हाँ, नहीं, तो चली, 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 हाँ। मैं प्रॉपर नहीं बोल पाऊँ। नहीं, बने बोलत हो, बने बोलो, बने बोलत हूँ। सरलगहा छत्तीसगढ़ी चलत हे। हाँ, मोर से बढ़िया छत्तीसगढ़ी है आपके, बोलो, बोलो। मैं काबर नहीं बोलत हूँ छत्तीसगढ़ी, काबर कि बहुत जो लोग झन है ना, मोर मजाक उड़ाए हैं, बोलथे ते बहुत क्यूट लगथस, तो मैं नहीं बोलत हूँ। नहीं, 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 बहुत मीठी छत्तीसगढ़ी है, आप एकदम धारा प्रवाह बोलो। हाँ, तो जब मैं उधर काम करे रहे हूँ बाहरी, तो वो टाइम काफ़ी लाइफ में स्ट्रगल रहिस। यहाँ की दुनिया अलग है सर, बाहर की दुनिया एकदम अलग है। तो वो मैं सीखे हूँ कि नहीं, मोर में बहुत कमी है। अब मैं अपन कमी ला एक्सेप्ट करत हूँ। फिर मैं किताब पढ़ना शुरू की हूँ, योगा करना शुरू की हूँ, और जो मोला अच्छा लगथे पॉजिटिव वे में, मैं वो करत हूँ। रद्दा रेंगत कोनो पाछू ले आपके गाड़ी ले ठोक दिस। हाँ। तब आपके का प्रतिक्रिया रही, तेला बताओ। सर, अगर ओकर कोई गलती नहीं रहे, ओला आँख से नहीं दिखे या कोई प्रॉब्लम रहे, तो बात अलग है। आप ऐसन बोलत हो, मोला अभी अभी एक एक्सीडेंट होए है, मैं बताए भी हूँ आपको। तो ओ टाइम मैं देखे हूँ कि ओकर कोनो गलती नहीं रहे, तो मैं वहाँ पे, बहिन गलती हो गई, हाँ ठीक है जा, लेकिन काबर कि ये गलती मोर से भी तो हो सकत है। अब मैं ये सोचत हूँ, और पहले अगर बात करबे तो ओ टाइम मैं झगड़ा कर लेत रहे, कैसे ठोक दिस, अब वो नहीं है। पैसा दे, लाइट फूट गे तेकर पैसा दे। मैं पैसा तो कभो नहीं काकरो से मांगे हूँ। ये चीज़ में मैं बहुत अपने आप ला भागशाली मानत हूँ, काबर कि मोर हाथ सर बचपन से ही ऐसे रहिस हे। मैं कभी ऐसे वाला नहीं बने हूँ। छोटे मोटे चीज में तो मैं नहीं कब्बो बोलूँ कि मोला पैसा दे, लेकिन हाँ, बड़ा नुकसान होही त। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में आप बहुत सीमित काम करे हो, एकाध प्रोजेक्ट करे हो। ओकर बाद में फिर यहाँ आप काम नहीं करे हो, काबर नहीं करे हो? काबर कि सर, सिर्फ काम करे से पेट नहीं भरथे। अगर सिर्फ काम करो, मेहनत करो, तो ओकर बदले भी तो, आप समझत हो ना, घोड़ा घास से दोस्ती करी त खाही का? खाही का? एकर सेती, और भी बहुत सारे कारण है, तो वो सब तो छोड़ दो। ऐसन मोला कोनो से दुश्मनी नहीं है कि मैं नहीं करूँ, लेकिन हाँ, अब मान लो जाए करहू, त कैसन ढंग से प्रोजेक्ट आही तेमा करहू? वो तब डायरेक्टर के ऊपर डिपेंड करता है कि डायरेक्टर कैसन है, डायरेक्टर मझे डायरेक्टर है या फिर नवा है, एकदम न्यू है। तो मैं अनुभव वाले डायरेक्टर के साथ काम करना चाहत हूँ। मुंबई में आप बड़े-बड़े डायरेक्टर मन सन काम करत हो। और सबले बड़े बात तो ये है कि जोन थिएटर करथे वो तो अउ काफ़ी कुछ उहाँ ले सीखे ल मिलथे। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री अउ मुंबई के इंडस्ट्री में वो तो बहुत अंतर होही। बहुत। वो अंतर हम आपसे जानना चाहत हन। आप अपन में का विकास पाए हो, का प्रगति देखे हो आप? आज मैं आपके सामने हूँ सर, और बहुत विनम्रतापूर्वक मैं अब सबसे मिलत हूँ। और मैं सबसे बड़ी बात जो सीखे हूँ, आप कतका भी पैसा कमा लो, अनुभव ठोकर खा के मिलथे। तो वहाँ के दुनिया एकदम अलग है, यहाँ के एकदम अलग है। तो मैं बराबरी तो नहीं करूँ, काबर से कि हर जगह के सिचुएशन, माहौल और बजट अलग होथे। लेकिन हाँ, मैं अतका कह सकत हूँ कि आर्टिस्ट नया हो या पुराना, इज्जत अब्बड़ मिलथे, सम्मान मिलथे, पैसा मिलथे। उहाँ के कलाकार मन ले आप ला का सीखे ल मिलिस? वहाँ के कलाकार मन ला मोला सबसे ज़्यादा जो सीखे ला मिलिस है वो ये कि अपन काम में फोकस करो, अपने ऊपर फोकस करो और खुद पे सबसे ज़्यादा फोकस करो। काबर कि मैं वहाँ से सीखे हूँ सर, लोग मन ला नज़रअंदाज कैसे करना है। तोर बारे में कोई नेगेटिव बोलत हे तो ओला नज़रअंदाज कैसे करना है, पॉजिटिव बोलत हे तो ओला हाथ कैसे जोड़ना है, और ठीक है भैया, ते भी आगे बढ़, मैं भी आगे बढ़त हूँ। तो बहुत बहुत कुछ सीखे हूँ मैं। बीच में आपके साथ बहुत बड़े, कहना चाहिए कि एक घटना घटे रिहिस हावे। आप लंबी बीमारी ले जूझे रहे हवो। हाँ। ओला कैसन ढंग ले आप ओ जिनिस ले उबरे हवो? अउ परिवार वाला मन के का सपोर्ट रहिस हे? सर, सच बोलो तो मोर स्कूल फ्रेंड है और मोर कुछ कुछ दोस्त है, जेला मैं बताना चाहत हूँ, स्कूल से है और कुछ कुछ ऐसन फ्रेंड है जो कॉलेज से है। तो ओमन ला अब्बड़ सपोर्ट करे और सबसे ज़्यादा सपोर्ट मोर पिताजी ला रहिस हे, मोर दादा। तो वो तो अब नहीं है, 2017 में स्वर्गवास हो गए मोर पिताजी के। तो फैमिली के सपोर्ट अब्बड़ रहे हैं सर। बाकी मैं और नहीं कह सकूँ काकरो कि ऐसन हौवा बन गे रहिस मोर बीमारी कि मोला ऐसे लगत रहिस कि मैं सरापित हूँ दुनिया ला। अब्बड़ स्ट्रगल करे हूँ अपन साथ भी। और वो टाइम अगर कोनो अगर मोर जिंदगी में खड़ा रहिस हे तो वो सिर्फ मोर माता पिता, मोर भाई बहिन। तो मैं तो करे हूँ सर, बहुत ज़्यादा, बहुत तकलीफ उठाए हूँ। काबर कि मोर बीमारी ऐसन रहिस हे कि मोला वो दवा नहीं खाना रहिस हे कि निकालो और खा लो, मोला आयुर्वेदिक दवा खाना रहिस हे। और वो एकदम कड़वा कड़वा, अंधेरा में रहो, 3 महीना मैं अंधेरा में रहे हूँ। मतलब ऐसन आयुर्वेदिक दवा का असर मोर बॉडी पे होइस रहिस कि जब मैं बाहर ही निकले हूँ, जब 3 महीना कंप्लीट हो गए, तो जब मैं बाहर ही निकले हूँ तो मोर आँख एकदम, मतलब मैं खोल नहीं सकूँ। मोर लाइफ में एक टाइम ऐसे आए रहिस हे कि मैं दुनिया से मैं बात करे में बहुत कतराइत रहूँ, नहीं, मोला बात नहीं करना है। मतलब एक हीन भावना। हीन भावना। वो आवत रही। एकर सेती मोर साथ, मतलब कि मोर विवाह के बात चलत रहिस हे, सबसे ज़्यादा तकलीफ के बात ओ रहिस हे, जब ओला मोर बीमारी के बारे में पता चले, तो मोर से रिश्ता तोड़ दिस। वो मोर लाइफ के सबसे दुखद पहलू है। दुखद पहलू। तो वो टाइम के बाद मैं ये सोचे रहे हूँ कि लाइफ में कुछ नहीं बचे है और पापा भी नहीं रहे, तो जिंदगी एकदम खतम हो गे मोर। अब मोर लाइफ में कुछ भी नहीं है। ओकर बीच में डॉक्टर बोलिस हे कि ते मर जाबे, अतका टेंशन लेबे त थोड़किन अपना ला खुश रखो। तो फिल्म लाइन में चलते चलते मौका मिलिस, मैं बोलूँ चल यही में मैं खुश रह लेहूँ। अब दुनिया ला तो पता नहीं है कि मोर लाइफ में का चलत है, और दवा के कारण मैं बहुत चिड़चिड़ा टाइप का मोर लाइफ हो गे रहिस हे। लेकिन वो टाइम में मैं बहुत शांत रहे हूँ, वो टाइम में भी। सर, मैं इंसान हूँ, तकलीफ होथे, परेशानियाँ आथे। जैसे कि कई लोग कहथे कि ते अतका कैसे, मतलब, कई लोग तो अइसन हे सर कि मोला हिम्मत देथे कि बेटी तो तोर अइसन, इतना लोगन से अकेले लड़ना संभव नहीं है। तो अपना अपना सोच। अब तो सब कुछ बढ़िया है, सकारात्मक है, एकदम। पॉजिटिव है। आप खुश भी हो। बहुत। आप छत्तीसगढ़िया हो। छत्तीसगढ़ियापन आपके रग रग में बसे है। छत्तीसगढ़ी व्यंजन में आप ला का चीज अच्छा लगथे? मोला चीला अब्बड़ पसंद है। चीला। तो अपन सोशल मीडिया में एक आध बार चीला वीला बना के हमर संगवारी मन ल घलो दिखाते हो, खवाते हो भले नहीं? मैं डाले हूँ सर। व्यंजन वाला बहुत सारा मोर वीडियो है। चीला, फरा, मुठिया, जो मुठिया वाला जो मुझे बहुत पसंद है। बहुत अकन बात। प्रॉपर छत्तीसगढ़ी नहीं बोल सकूं। नहीं, नहीं, छत्तीसगढ़ी घलो प्रॉपर बोलावत हवे। अउ देख, ते अतका बड़ बोलावत हवे, बोल माया, बोल माया, बोल। नहीं, नहीं, तो अतका अकन बात हो गे, जरूरी जरूरी बात हो गे। मैं भी देखे ला चाहत रहूं कि मैं बोल पाऊं कि नहीं। अउ अब बेरा के इशारा है कि आप मन ला मैं धन्यवाद कहूं, अउ आप मन ले विदा लेवत आप मन ला फेर धन्यवाद कहूं। तो आप बहुत बहुत धन्यवाद आपको भी सर। मोर चैनल में आयो, अउ अतेक बढ़िया गोठ बात करे हो, आप हमेशा प्रसन्न रहो, खुश रहो, उत्तरोत्तर आगे बढ़ो, नवा नवा पिक्चर अउ लीड एक्टिंग बर आप ला पिक्चर मिलय। बहुत बहुत धन्यवाद सर। तो आभार आपके। अउ संगवारी हो, आज के कार्यक्रम में अतकेच, अब देवा विदा, जम्मो संगवारी मन ला जय जोहार।